कन्हैया जी हो। हमने के चचा के ओर से बहुत बहुत पुरस्कार मिलल। नमवा तो भुला गई बनी। गायत्री बाबा के नाचहु के तरीका रहे, नचलो जाला लेकिन वो भाव में भैया पंखा तक में गावत हो कैसे आज पावा मुदैया एक कन्हैया जी हो। भैया हम गाय तो ताली बाजी नू, नाचो तो ताली बाजी नू। कि एक कन्हैया जी हो, कि एक कन्हैया जी हो, आवन त डूबल जा कन्हैया। एक कन्हैया जी हो, आवन त डूबल जा कन्हैया। कन्हैया जी हो, कन्हैया जी हो, अब न त डूबल जा। हाय देखी समाज के गायत्री बाबा लिखले मोल भैया दिवाकर बाबा झूठ भइले बेटा शास्त्र, झूठ भइले गीता, झूठ भइले राधा कृष्ण, झूठ राम सीता। झूठ भइले बेटा शास्त्र, झूठ भइले गीता, झूठ भइले राधा कृष्ण, झूठ राम सीता। भैया ताली तनी तनी बाजत रही तो हमरो तनी सब प्रेम बहल रही। हमरा सिपाही चचा के ओर से बहुत बहुत पुरस्कार मिलल। चरण छू के प्रणाम बा। कन्हैया जी हो, पीछे से बड़ी ताली बाजे हमरे बढ़िया लगी। कन्हैया जी ताली वाले भैया अब पुरस्कार के बारिश किया। चरण छू के प्रणाम बा। मैं पुरस्कार के बारिश कर दूंगा। चरण छू के प्रणाम बा। माई रो के चीज को बना रख के बना बहावत
लड़का कहता का भाव बल लड़का कहता का लेकिन गायत्री बाबा लिखले का आज के समाज में हमनी के माई बहन के लोग कोना नजर से देखा था। गायत्री बाबा लिखले का बापू माई के खेती करे बनिहारी देखिए हमारे गायक को फोन आ गया। आप देखते हैं कि ये फोन अब वो उठाते हैं या ना। अरुण भैया बेटा पत्तो हंसते पसारी अरे माई कुमाई रे भैली कन्हैया जी हो भैया भोजपुरी एगो ऐसा भोजपुरी एगो ऐसा गढ़ा भोजपुरी मुर्गी कपार में चुरकी रहल बहुत जरूरी बा। कन्हैया जी हो चलिए आई चौगुन के भाव ले हमारा गुरु तुल्य दिवेश बाबा दिवाकर बाबा सबके बैठल बा तनी से चौगुन तम अपना गाई लेना बा के सीखा बा निंकू बाबा कि ये कन्हैया जी हो कि ये कन्हैया जी हो ता आवना तक बचा बाबा दिवाकर।